70 के दशक में जब मैं पवित्र आत्मा ला स्वीकारे हंव, परमेश्वर मोला प्रचार करे बर बलाइस। एक औरत ला प्रचारक होना नहीं रिहिस बहुत लोकप्रिय अउ स्वीकृत बात, परंतु मैं ये नहीं जानत रेहेंव। मैं परमेश्वर के आज्ञा मानत रेहेंव अउ मैं केवल, मोर मतलब, मैं आज्ञा पालन करे हंव, अपन दिमाग द्वारा नहीं जियत रेहेंव। मोला लगिस कि परमेश्वर मोला करे बर बलाए हे, एखर सेती मैं बहुत उत्साहित रेहेंव। पर हमला अपना गिरजा छोड़े बर कहे गिस। हमन गंवाएन अपन ज्यादातर संगवारी, शायद एक दो ला छोड़ के। परिवार के बहुत लोग मन बर हम लोग मानो वर्जित रेहेन, जब कोनो पारिवारिक घटना होतिस अब्बड़ समय तक, काबर कि वो मोला नहीं समझत रहिस, तेखर सेती कि मैं लकीर से हट के कुछु करत रहेन। मैं बाहर निकल आए हूँ आरामदेह जीवन से, जिहाँ सब एक जैसे काम करत थे। मोला ओकर मूल्य चुकाना पड़िस, अउ कई घांव चुकाना पड़िस। ए तरह के पदवी ऊपर होना मजेदार नहीं होवे। जैसे ऊपर मैं हंव अउ देखूं कि कोनो ह अखबार में मोर बारे में लेख लिखे हे, जौन मैं जानथों सच नहीं है, अउ परमेश्वर आपसे कहे, अपन बचाव करे के कोशिश घलो झन करना। जब हमार बारे में कुछ कहे जाथे, कई घांव लोग मन कहिन, "आप मन टीवी में आके सबला सच काबर नहीं बतावत?" फिर परमेश्वर हमला ये करन नहीं देवे। हो सकत है मैं कोनो बखत कोनो चीज के बारे में बतावं, यदि मोला महसूस होही आप ला जानना है, पर एक मोल चुकाए ला पड़थे। ओ, परंतु वोखर लाभ, हे प्रभु। ओ, मोला सुरता है, जब मैं रात कुन बिस्तर में सोचों अउ अतका दुखी होवों कि सोचों, काश वो जागे के समय होतिस अउ जागे के बाद अतका दुखी होतेंव। कोनो ला अइसन अनुभव होए हे? फेर हालेलुया, अब मैं प्रसन्न हंव, मैं शांत हंव, आनंदित हंव, मोला अपन जीवन प्यारा है, पता है मैं नवा सिरा ले जन्मे हंव, मोर पवित्र आत्मा ले बपतिस्मा होए हे, स्वर्ग जाने वाला हंव। अउ मैं अपन जीवन में कुछ करत हंव जो फलदार हे। मोला वो बखत अपन संगी मन ला त्यागना पड़िस अउ मैं बहुत लंबा समय तक अकेला रहेंव, फेर अब मोर अब्बड़ अकन संगवारी हे। यहोशुआ ह किहिस, हम कई तरह के देवता मन के सेवा कर सकथन, परंतु मैं अउ मोर परिवार, हम सब प्रभु के सेवा करबोन। प्रभु के। आमीन। कभू मसीह होए के कारण शर्मिंदा मत होवो। मैं लोगन ला वो करन नहीं देवंव। चुपके चुपके जब मैं कभू, जब मोर करा समय रही, त मोला पसंद है बेदी ऊपर बताना, अउ मैं लोगन मन ला खड़े होए बर कहिथों, यदि वो मन मसीह ला स्वीकारना चाहते। यदि आप इहाँ पक्ष नहीं लेहो, त आप कभू बाहर दुनिया में नहीं लेहू। आज फैसला करे के दिन है, अउ मोर अनुरोध है कि यदि आप कोनो समझौता करत हव, त वो बंद करव। परमेश्वर के खातिर बंद करव। दुनिया के अन्य लोगन जैसन झन बनव, अपन आप ला उनखर ले बेहतर झन समझव, ऐसे बर्ताव झन करो जैसे कि आप सब ले बेहतर हो। तय करो कि आप समझथव कि आप ऊपर सबके देखने वाला नजर है, परमेश्वर सब देखत है। बाइबल में योएल 3:14 में लिखाय है कि निपटारा के तराई ठिकाना में अब्बड़ भीड़ है। मोला एखर ऊपर विश्वास है, अउ मैं न सिर्फ आपके बारे में सोचत रहूं, जब ये संदेश के तैयारी करत रहूं, मैं हा वो लाखों लोगन के बारे में सोचत रहूं जो ये प्रोग्राम देखत है। शायद ये वोखर बारे में कुछ करने वाला हव, जौन आप मन दिल के गहराई ले जानत हो गलत है। आप जानत हो वो सर्वोत्तम नहीं है, आप जानत हो ये वो नो है जौन परमेश्वर चाहत है आप करो, फिर ये करना आप बर सुविधाजनक है। एखर से आप ला जल्दी वो मिल जाही जौन आप चाहत हो। एखर सेती आप ला प्रलोभन होथे समझौता करे के, दुनिया के तरीका से वो करे के। मैं विनती करत हूँ, ऐसे झन करो, समझौता झन करो, परमेश्वर के इंतजार करो, काबर के असली तरक्की वोखरे ले मिलथे। मोर इच्छा रहिस सेवकाई में होए के, प्रचार करे के अउ जम्मो दुनिया में जाए के। ये इच्छा परमेश्वर हा मोरे में डारे है। बात महत्वाकांक्षा के नहीं है। मोर मन में ये इच्छा रहिस अउ मैं रहेंव बहुतेच उतावली वो शुरू करे बर। मैं हा थोड़ा बहुत काम करे रहेंव इहाँ उहाँ, थोड़ा इहाँ, थोड़ा उहाँ। अउ ये कठिन होथे सच में, जब आप मन बरसों तक थोड़ा करथो। मोला बोले बर कैलिफोर्निया के न्योता मिलिस। पहिलीच मौका रहिस, जब मैं ओ डेर एतका दूरिहा आए रहेंव। एखर सेती हम बहुत उत्साहित रहेन। अउ उहाँ एक आदमी हमर करा आइस अउ वो हा किहिस, "मैं आप मन के सेवकाई के बारे में थोड़ा बहुत जानथों।" फिर वो किहिस, "मैं चाहत हूँ आप मन मोला अपन मैनेजर बना लो।" अउ वो ह किहिस कि थोड़ा समय में मैं आप ला मशहूर बना सकथौं। सारा दुनिया में मैं आप ला बोले के मौका देवाहूँ, कई जगह जाए ला पड़ही, आपके हर जगह नाव होही। ये सोच के कि गलती मत करहूँ कि मैं वो नहीं करना चाहत रहूँ। ये तरह के हालात में हमला प्रलोभन होथे कि इही है वो, इही परमेश्वर के जवाब है, वो मन सही व्यक्ति ला भेजे रहिस। फिर वो दोपहर में जब मैं झपकी ले बर बिस्तर में लेटे, मोला अपन अंतःकरण में महसूस हो रहिस, "अइसे झन करव, अइसन झन करव।" मैं ह परमेश्वर ला कहते सुनेंव, "यदि ते इंतजार करबे, मैं तोला तरक्की देवाहूँ, मैं तोहार मैनेजर बनहूँ, मैं ये बात के इंतजाम करहूँ कि लोग मन जाने कि तुमन कौन आव।" ओखर बारे में सोचथौं त मैं सोच के कांप जाथौं कि मैं वो फैसला करनेच वाला रहेंव। आप मन सुनेव ना, मैं बस एक फैसला दूर रहेंव मनखे संग जाए के बजाय इंतजार करे के परमेश्वर के। हमला आत्मा के मार्गदर्शन लेना चाही अउ हमला ये बखत कुछु त्यागे बर तैयार रहना चाही। यदि हमन प्राप्त करने वाला हन गलत तरीका से, अउ परमेश्वर के रास्ता देखना चाही। इब्राहिम अउ सारा कैसे मुश्किल में पड़ गए रहिस, परमेश्वर के वादा के इंतजार करत रहिस, जन पूरा होत नजर नहीं आइस। ओला एक विचार सूझिस। औरत मन एमा माहिर होथे। अपन पति से वो करवाए में माहिर होथे, जेन वो मन चाहथे, शायद हर बेर नहीं। हमन ये बगीचा में देखथन, जब हव्वा ह आदम ला अपन संग सेब खाए बर मना लिस, तभो ले हव्वा ला दोष नहीं देथौं। आदम ला जिम्मेदार होना चाहे रिहिस। आप करा अतका समय नहीं है कि मैं वो सब शुरू कर सकौं। सारा ह इब्राहिम ला मनाइस कि वो ओखर दासी ला दूसर पत्नी बनावे, वोला गर्भवती करे, ताकि वोला औलाद मिल सके, जो वोला चाही रिहिस, परमेश्वर नहीं देत रिहिस, अउ वो इंतजार करत थक गे रिहिस। अउ कहानी जैसे भी होए, हम सब्बो संग अइसने होथे, जब हमला मौका मिलथे शरीर के द्वारा वो करे के कोशिश करे के। ये सेती मोला लोगन से ये कहना पसंद है, अपन आप ऊपर वो सब बचकाना काम झन करो, जेन अन्य लोग तरक्की बर करथे। ऐसे लोगन के मित्र होए के ढोंग अउ वो मन ला तोहफा दे बर बंद करो, जे मन ला बर्दाश्त नहीं कर सको, काबर कि आप ला लागथे वोखर मन से आप ला वो पदवी देवाए के काबिलियत है। यदि परमेश्वर तरक्की नहीं देवय, आप मन स्वयं कोशिश नहीं करहू, काबर जौन आप खुद पाथव, आप ला वो बनाए रखना पड़थे, पर परमेश्वर वो दे, त वो मन आप ला बनाए रखही। आमीन। जब आपके अधिकारी आप संग ऐसे कुछ करे बर कही, जेखर आप ला अपन विश्वास के समझौता करे पड़े, अउ वोला प्रसन्न करे खातिर आप ओला शामिल होना पड़ही, आप शायद अपन परिवार के साथ समय गुजार नहीं पाहू, अउ आइंदा कभू गिरजा ना जा सकू, काबर कि आप ला वो मन ला प्रसन्न करना होथे। ऐसे बखत आप ला कहना चाही, "बात ये है परमेश्वर, मैं सच में, आप जानथव, मैं एक मसीही हूँ, अउ मोर बर अन्य विश्वासी मन के संगत में रहना अउ परमेश्वर वो घर जाना बहुत महत्वपूर्ण है। अउ आप जानथव, मोला ये काम पसंद है, मैं करना चाहत हूँ।" मैं नहीं कहत हूँ कि इतवार को होना चाहिए, फिर आप ला करन नहीं देना अपन हर एक मिनट ऊपर अधिकार। मोर मतलब है, लोगन ला हमेशा मोर से कहत रहिथे, मैं लोगन ला जानथों, मैं अइसन लोगन ला जानथों, जेन भला हवे अउ परमेश्वर पर विश्वास करथे, पर उनखर करा कभू परमेश्वर बर समय नहीं होवे। वो मन अपन काम में व्यस्त होथे। यदि परमेश्वर ला अपन जीवन में पहली स्थान देहू, त काय होही? परमेश्वर के राज्य अउ उनकर धर्म ला खोजो, त सबो कुछ, सबो वस्तु मन, वस्तु मन, वस्तु मन तुमला प्राप्त हो जाही। हाँ। आज मैं थोड़ी दिलेरी महसूस करत हूँ। सुरता रखो, आप जीवन में दू तरह के कष्ट सहन कर सकथो। एक है वो दुख, जो परमेश्वर ला अपन जीवन में पहली स्थान में नहीं रखे ले होथे। मोर विश्वास करो, आप बहुत दुखी होहू। वोकर से फर्क नहीं पड़थे कि आपके पास काय है। दुनिया के सबले दुखी लोगन में से कुछ झन सबले अमीर मशहूर होथे। हम सबो ये जानथन। वो अहम नहीं है जेन हमार करा बाहरी तौर में होथे, बल्कि वो जौन भीतरी होथे। हमला अपन दिमाग के आराधना बंद करना है। हमेशा फंसे नहीं रहना अपन विचार में। देखो, मैं सोचथों, मैं सोचथों, मैं सोचथों, मोर विचार, चलो मैं बताथों। अपन होंठ सील लेव और सुन ले परमेश्वर काय कहत हे। परमेश्वर ला काय कहना है, वोखर बारे में जोन आप करने वाला हो। 1 कुरिन्थियों 2:12, हमन शरीर में कष्ट सहि सकथन, जब परमेश्वर ला पहिला स्थान देथन, फिर वो तरह के कष्ट आनंद उत्पन्न करथे। अब मैं कहना चाहत हूँ दुनिया के आत्मा के बारे में, दुनिया के नैतिकता अउ सत्य, दुनिया के बुद्धिमानी इत्यादि। फिर हमन संसार के आत्मा नहीं, फिर वो पवित्र आत्मा पाए हन जो परमेश्वर डहान ले है। हमला दे गे है ताकि हमन समझ सकन अउ कदर कर सकन उनखर सौगात, ईश्वरीय सहायता अउ आशीष, जौन उदारता अउ खुला हाथ से परमेश्वर ह हमला दे है। हमर में वो आत्मा नहीं है जो संसार में है, परंतु हमार पास जीवित परमेश्वर के पवित्र आत्मा है जो रहिथे हमार दिल के भीतर। आओ देखबोन उही अध्याय के आयत 14 अउ 15 ला देखबो। परंतु देखबोन उही अध्याय के आयत 14 अउ 15। परंतु शारीरिक मनुष्य, सांसारिक मनुष्य जेखर करा परमेश्वर नइं रहाय, परमेश्वर के आत्मा के बात ग्रहण नइं करय, काबर कि वो वोखर सृष्टि में मूर्खता के बात बकवास हे, अउ ना वो वोला जान सकथे, ना दिनों दिन वोखर पहिचान, समझ अउ ज्ञान में बढ़ोतरी होथे। आप अविश्वासी ला दान काबर करथो, समझाए के कोशिश करो। एक घांव एक व्यापारी मोला बताए के कोशिश करत रिहिस, वो मोर मदद करत हे। अइसे व्यक्ति रिहिस, जेखर बर मैं ह काम करे रहूं। वो वइसन कुछ शंका के जवाब देत रिहिस, जेखर वो साल मोला टैक्स के बारे में रिहिस। वो कहिस, "मैं बहुत दान करत हंव।" उनला समझ नइ आइस। सांसारिक मित्र समझ नइ पाही, आप काबर पूरा हफ्ता आखिर यात्रा करथस, होटल के बिल देथो, ताकि तुमन आके एक अइसे स्त्री ला देखो, जौन केवल आपसे बात करथे। अउ अतकेच नहीं, ज्यादातर समय तुम्हर ऊपर खिसियात रहिथे। वो मन नहीं समझही, हमन ला, दुनिया ला, हमला समझे के अपेक्षा बंद करना है। दफ्तर के लोगन से आप ला समझे के अपेक्षा झन करो, वो मन कभू आप ला नहीं समझही। उद्धार ना होय अपन संबंधी मन से समझे के अपेक्षा झन करो, उनखर में आप ला समझे के बिल्कुल काबिलियत नहीं है, पर आप उनखर ऊपर दया कर सकथव, काबर कि आप ओला समझ सकथव। आयत 15। फिर आत्मिक जन, जो कि हम हन, वो अइसने तरह जिए, वो अपन दिमाग के द्वारा नहीं जिए अउ ना अपन विचार के मुताबिक। वो हर चीज परखथे, सब कुछ जांचथे, वो परखथे, छानबीन करथे, पूछताछ अउ सवाल करथे अउ हर बात के पड़ताल करथे। वो कैलिफोर्निया में मोर से कहिस, "आदमी, मैं तुमन ला मशहूर बना सकथंव अउ वो में कुछ महीना लगही, यदि मैं ह अपन दिमाग के सुने रहतंव तो मान लेतंव।" पर जब रात में मैं लेटेंव, पवित्र आत्मा ओकर बारे में परखे बर मोला प्रेरित करिस। मोला अपन भीतर बहुत बुरा महसूस होवन लागिस, अउ मैं वह महसूस नहीं करना चाहत रहेंव। मैं चाहत रहेंव परमेश्वर सहमत होए। मैं परमेश्वर के समय अउ तरीका होए, मैं चाहत रहेंव। मैं चाहत रहेंव परमेश्वर के घंटा होए। फिर इहाँ भीतर मैं जानत रहेंव, कतको लोग ए बखत दुखी है, काबर कि वो मन ला बुरा महसूस होई, तब जब वो मन एक अविश्वासी के संग बिहाव करे रहे। चलो भी, येखर एक गवाह मोला मिल गे। मैं सोचे रहेंव, वो मन ला बदल देहूं शादी होए के बाद, ये बकवास है, एकदम बकवास है। यदि वो समय वो मन में कोनो बात है, जोन आप ला पसंद नहीं है, तो वो अउ बदतर हो जाही। अब आप ला अपन विश्वास ला आजमाना होथे अउ परमेश्वर पे विश्वास करना होथे। आप ला वो चीज मन से दूर जाए के मौका नहीं मिले, जेमा खुद ला फंसाए रहथो। कल मैं प्रचार करत समय सोचत रहेंव, हमला नहीं खाना चाहिए वो मनखे संग जौन अपन ला विश्वासी कहे, यदि अनैतिकता, लाभ अउ अन्य बात के दोषी होए। देखो, मैं ये नहीं कहत हूँ कि आप अपन पति संग खाना झन खाओ। घर जाके ये नहीं कहना, "आइंदा आपके साथ खाना नहीं खा सकूं।" ना पत्नी, ना कोनो अन्य पुरुष एक जैसे काम करथे। वो मन कोनो सुंदर औरत ला देखथे अउ वो औरत एक विश्वासी नहीं होवे, तब भी सोचथे, सोचथे, सोचथे। आवव, आत्मा के मार्गदर्शन लेके फैसला करथन। अउ हाँ, यदि कोनो चीज देख के आप ला लगथे, "मोला चाही, मोला चाही, मोला चाही, मोला चाही, मोला चाही," अउ आप ना कहथन, काबर कि आप ला विश्वास हे परमेश्वर ना कहात हे, तो याद रखो, आपके शरीर ला कष्ट होवे वाला है। आपके शरीर ला कष्ट होही, दर्द होही, अउ वो जोर-जोर से चिल्लाही। परंतु ऐसे करके आपके भीतर कुछ शानदार होवन लागथे, अउ आप अपन ला ना अउ परमेश्वर ला हाँ कहे के एक बड़े परीक्षा पास कर लेथव, अउ आप ला फल मिलैया है। आपका फल जरूर मिलही, आप करा आही आपका फल। इब्राहिम अउ सारा ह केवल यह करिस कि परमेश्वर के इच्छा ला टालत रहिस कई, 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 कई बरस तक। हमन आज भी इस्माइल के नतीजा ले निपटत हन। उनला केवल इंतजार करना रहिस कुछ अउ समय तक, अउ कहना रहिस, "परमेश्वर, मैं हिलने वाला नहीं हूँ। यदि आप नहीं चाहता, फिर मैं ओखर बिगर काम चलाहूँ।" सच्ची में। आवव, 1 पतरस 4:1-5 देखथन। ये बहुत, बहुत, बहुत महत्वपूर्ण वचन आय, यदि आप मन पहली इनकर अध्ययन नहीं करें। ये बहुते बढ़िया है। सो, जबकि मसीह ह शरीर में होके दुख उठाइस, त तहू मन उही मनस ला धारण करके हथियार बांध लव। धीरज ले कष्ट सहन करे बर, ताकि परमेश्वर ला पसंद कर सकव। ओखर ये अर्थ है कि हर दिन आप मानसिक रूप ले तैयार रहो। मैं नहीं जानव आज मोर विरुद्ध काय आने वाला है, मैं नहीं जानव दफ्तर में काय होने वाला है, फिर मैं फैसला करत हूँ परमेश्वर ला अप्रसन्न करे के बजाय मैं कष्ट सहना पसंद करहूँ। ध्यान देवव कि वो मन पहिली इहाँ प्राप्त करिस अउ फेर वोहाँ। आप ला अपन से बात करना चाही। आप एक विजयी जीवन नहीं जी पाहू, अगर आप बिल्कुल ऐसा हो। आप ला उद्देश्यपूर्वक वो जीना होही। उद्देश्यपूर्वक बहुत महत्वपूर्ण शब्द बन गए मोर शब्दावली में पिछला कुछ साल से। मैं उठथौं, उद्देश्यपूर्वक लोगन से प्रेम करथौं, लोगन के साथ अच्छा रहथौं, मोर दिल दुखाए वाला अउ मोर बारे में झूठ बोले वाला मन ला जानबूझ के क्षमा करत हौं। ये झन पूछो मोला कैसे महसूस होथे, काबर कि बहुत बार मोला वोखर बारे में बिल्कुल अच्छा नहीं लागथे। परंतु हमन भावना मन ले कुछ ज्यादा हन। मोर बात तुमन ला समझ में आइस कि नहीं आइस? हमन फिर से जन्मन, आत्मा ले भरन, मानने वाला हन, जीवित परमेश्वर ला हम विश्वासी हन, अउ हमला अपन भावना अउ इच्छा द्वारा जिए के जरूरत नहीं है। मैं आप ला कुछ बताना चाहता हूँ, आप हर चीज के बिगर रह सकते हो, पर परमेश्वर के बिगर नहीं। आप हर चीज के बिगर रह सकते हो, परमेश्वर के बिगर नहीं रह सकते हो कभी। मोर बर सबले जरूरी चीज में उनकर पहिला स्थान हे। वो सबले ज्यादा महत्वपूर्ण हवय। आप ला अपन प्रलोभन के सामने घुटना नइ टेकना चाही। आपके सबो भावना आप ला वो करे बर कही। परमेश्वर हा आप ला वो दे हे, जउन जरूरी हे, उनखर आगे समर्पण करे। जिंजर आर फेर मोर संग हे प्रलोभन ऊपर आप मन के सवाल के साथ। जी हाँ, हमला तुरंत शुरू करना चाहिए, है ना? हाँ, बिल्कुल। ये टेक्सास ले जैकलिया के आय, ओकर कहना है, का प्रलोभन के बारे में चिंता करना बंधन बन जाथे? काबर कि हम वोखर साथ कैसे निपट सकथन यदि वोखर बारे चिंता करत, काबर कि वो बोझा बन जाथे। असल में मैं प्रलोभन में पड़े के अतका चिंता करत हव कि वो प्रलोभन के बारे में अउ ज्यादा सोचत हव। त जागरूक होय और समस्या बनन दे के बीच में कौनो सीमा होई? वैसे एक बात तो तय है, हमला असल में कोनो चीज की चिंता नहीं करना है, हमला हर चीज के बारे में प्रार्थना करना है। एखर जवाब हमला फिलिप्पियो 4:6 में मिलथे, कोनो भी बात की चिंता झन करो। एखर सेती एकर अर्थ है कि हमला चिंता नहीं करना है अपन प्रलोभन के, काबर कि ये विश्वास नहीं होवय। हम केवल एक तरीका से परमेश्वर से कोनो मदद प्राप्त कर सकथन, विश्वास ले। ओकर बिना परमेश्वर ला प्रसन्न करना नामुमकिन है। कोनो भी बात की चिंता झन करो, हर एक बात में तुम्हार निवेदन, प्रार्थना और बिनती के द्वारा धन्यवाद के साथ परमेश्वर के सम्मुख उपस्थित करे जाए, तब परमेश्वर के शांति, जो समझ ले बिल्कुल परे है, तुम्हार होही। और ये सेती प्रलोभन के बारे में चिंता करके कुछ भला नहीं होवे। सच्चा दिल से एखर बारे में प्रार्थना करो और परमेश्वर ला बताओ, अपन बल ऊपर ओखर विरोध नहीं करो। हमला उनकर मदद चाहिए और हमेशा, हमेशा, हमेशा मैं लोगन से कहथों, अध्ययन करो परमेश्वर के वचन के वो पहलू ये जिहाँ आप ला समस्या होवत है। यदि वो शारीरिक पाप हवे, यदि वो लोभ है, ओखर अध्ययन करो, यदि वो क्रोध है, ओखर अध्ययन करो। हमला होवैया हर समस्या के जवाब परमेश्वर के वचन में मिलथे। जी हाँ, ये सेती ये असल में डर के समस्या हवे। हमन वो पहलू में कमजोर पड़े ले डरथिन। अउ हम परमेश्वर ला निराश नहीं करना चाहत हन, हम उनकर से प्रेम करथन अउ निराश नहीं करना चाहत हन, अउ हमर ये डर आसानी ले हो जाथे। ऐसे नहीं, यदि मैं दोबारा ये करहूँ, हमला ये बात समझना है कि चाहे हम दोबारा कर भी देवन, परमेश्वर पहली से जानत रहिथे, जेखर से पहले कि वो मन आपला अपन साथ संबंध बर बलाए रहिस, अउ वो मन आपके साथ काम करही, जब तक आप आजाद नहीं होवव। और वो मन वैसने पहलू में भी हमार मदद करे के इच्छा रखथे। वो मन ये कोशिश में नहीं लगे रहय कि हमार बर वो हा अउ कठिन बन जाए। वो मन ला हमर से प्रेम है। अच्छा, तो ये सवाल जर्मनी से आए है अउ पूछे है, हमन एक उपभोक्ता समाज में रहिथन और व्यावसायिक विज्ञापन, वस्तु इत्यादि से बहुतेच प्रभावित होथन। असल में जीवन में मकसद के कमीच हा हमला वो वस्तु खरीदवा के अउ गलत स्थान में आनंद खोजे बर उकसाथे। ये सेती आप परवरिश करने वाला परिवार मन ला काय सुझाव देहू, ताकि वो मन वो प्रलोभन के सामना कर सकें जो मीडिया उनकर ऊपर निशाना साधथे? देखो, शर्तिया ये अभ्यास द्वारा प्राप्त होही अउ छोटे उम्र ले वो करना होही, ये तय करे बर कि आपके लइका मन बहुत ज्यादा जोर नहीं डारे वस्तु, वस्तु, वस्तु मन पर। यकीनन हमार समाज में ये कठिन है। बहुत अकन लइका मन स्कूल में पढ़ने वाला संगवारी के दबाव के कारण सोचथे उनकर करा होना चाहिए वो सब जो दूसर मन करा होवे, सोच के उनकर करा होना चाहिए वो सब जौन दूसर करा। अउ एखर अलावा वो मन चाहथे कि उनकर करा हर चीज अच्छा कंपनी के होवे। फेर ध्यान देवो, हमला हमेशा कोशिश नहीं करना चाहिए अपन लइका मन के संगवारी बने के। हमला उनकर माता पिता होना चाहिए, मतलब वो मन हमेशा हमार द्वारा करे हर फैसला अच्छा नहीं लागही। मोर विचार ले ये महत्वपूर्ण है कि हम लइका मन ला सिखावन कि वस्तुएं वस्तु होथे अउ उनकर प्राप्त होना अच्छा, परंतु हमार आनंद ओमे नहीं हवय। वो मन ये सीख सकथे यदि हम जल्दी सिखाना शुरू करन। मैं अपन बेटी ला भी लइका मन के बारे में सिखात हूँ, जेला वो मन ला सिखाथे कि वस्तु सबसे महत्वपूर्ण नहीं है। जीवन में ये बढ़िया है कि परमेश्वर हा आप ला आशीष दे है, परंतु वस्तु जीवन में सबसे महत्वपूर्ण नहीं है। हमन लइका मन ला अपन आशीष में से बांटना सिखा सकथन, यदि हमन कभू कभार वो मन ला ऐसे स्थान में ले जाओ, जहाँ वो मन देख सके गरीब लोगन ला, अउ दुनिया में कतका जरूरत है, चाहे वो कोनो तरह के स्वयंसेवी सेवकाई में शामिल होना हो, शहर के पिछड़ा इलाका में मदद वाली सेवकाई या मिशन के दौरा में ले जाना हो। फिर मैं मानता हूँ कि ये मेहनत करना पड़थे, ये कोई ऐसी बात नहीं है जेकर बारे में हम आशा करन कि वो मन ला समस्या नहीं होही, काबर कि हमला ऐसे कई संदेश मिलत रहिथे, एक एक चीज उपलब्ध है जौन हमार पास होना चाहिए यदि हमला प्रसन्न रहना है। मैं हा वस्तु मन के बारे में देखे हूँ कि वो मन हमार शरीर ला प्रसन्न करथे। ये सेती पहले जब हम प्राप्त करथन त कहिथन, "ऊ," अउ ओखर कुछ समय के बाद, मोर मतलब कई बार एक सप्ताह या ओखर से भी कम समय में, वो वस्तु सचमुच हमार बर वोतका महत्वपूर्ण नहीं रह जाए। ये सेती हमला सावधान रहना है कि हम लोभी न बन जान। और प्राप्त करे के बजाय बांटे के आनंद में भागीदार बनो। एक और बात, ये सवाल मीडिया के सवाल से संबंधित है। जी हाँ, हमला अपन जीवन के अन्य पहलू में प्रलोभन होथे। हमला अक्सर छवि बहकाथे, चाहे वो शारीरिक छवि हो या भोजन, विशेष करके जब आप पौष्टिक खाए के कोशिश करथन और हर चीज आपसे बात करथे, मिठाई वगैरह के बारे में, के बारे में, है ना? तो हमला कई घाव अपन ला बचाए के जरूरत होथे वो कुछ चीज मन से जो हमार बर प्रलोभन ला सकथे, जौन ये बखत हमार जीवन में बहुत क्रियाशील होथे। जी हाँ, हमला ये बारे में सावधान रहना कि हम काय देखथन, काय नहीं देखथन। और एकर कारण ये है कि यदि हम आज एक चीज मंगवाथन और एक महीना के अंदर वो मन हमार घर के 30 सूची पत्र भेज देथे। अउ ध्यान देव, यदि आप वस्तु मन से प्रलोभित हैं, त फेर वोला फेंक देव, वोला देखे के कोशिश झन करो। मैं मानथों, अपन बचाव करे के तरीका होथे, परंतु हमला नियमित रूप से लोभ के बारे में प्रार्थना करना चाही कि हमन एक भौतिक संसार में रहिथन, हमार लिए आसान होथे ओखर से प्रभावित होना। आजकल बहुत जोर देथे बहुत झन वस्तु ऊपर। बाइबल में लिखा है कि लालच चोरा लेथे वो व्यक्ति के जीव, जौन लोभी होय। हमला लोभ के विरोध करना है। बाइबल में घलो ये सिखाए कि हम विश्वासी मन ला सब्बो घाव भोजन नहीं करना चाही दूसरा मसीहियों के संग, जौन दोषी है, लालच, अनैतिकता इत्यादि अन्य चीज के। फिर लोभ वो सूची में हावे, एखर सेती वो परमेश्वर बर अहम है। वो मन नहीं चाहे हमन लोभी बनन, वो मन चाहथे हम कृतज्ञ होवन। दोनों में फर्क है। ये सेती ये सचमुच अच्छा सवाल है। वैसे आप जानथो, हमला हमेशा आप ला पेश करना पसंद है वचन, वचन, वचन अउ वचन, अउ हम ये हर घाव करबोन। ये बहुत महत्वपूर्ण है कि हम आप ला बतात रहन कि चाहे हमला विश्वास है कि हमार प्रोग्राम आपके मदद करही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।